इंग्लैंड के खिलाफ टी20 मैच से पहले भारतीय खिलाड़ी जम के बहलन पसीना। कोलकाता में दूसरी बार भिड़े जा रहा बा भारत आ इंग्लैंड। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। हमारे साथ जुड़ गए वारन हमारे मित्र पांडे जी। ताबा जानल जाई विस्तार से। पांडे जी, भारत और इंग्लैंड के टी20 सीरीज के पहला मुकाबला आज होखे वाला बा। हाँ तिवारी जी, ईडन गार्डन्स कोलकाता में खेलल जाई। इतना दिन बाद दोनों टीम ई मैदान पर खेले जाई। 2011 में आखिरी बार भइल रहे। ओ घड़ी इंग्लैंड 6 विकेट से जीतल रहे। पांडे जी, ई फॉर्मेट में भारत और इंग्लैंड के आंकड़ा का कहेला, केकर पलड़ा भारी बा? तिवारी जी, ई फॉर्मेट में भारत के पलड़ा भारी बा। भारत 54% में जीतल बा आ 2007 से अबले दोनों टीम 24 मैच खेल चुकल बा, जेमें 13 भारत जीतल बा और 11 इंग्लैंड। खास ई बात कि भारत अपना घरे बहुत मजबूत बा। पांडे जी, शमी के वापसी के खूब चर्चा बा। ऊ मैदान में पसीना बहावत दिखलन ह। हाँ तिवारी जी, मोहम्मद शमी 14 महीने बाद टीम में वापसी करत बारन। ओहनी के लास्ट मैच 2023 वर्ल्ड कप फाइनल में रहे। अब देखी आज ओहनी के प्रदर्शन कैसन होगी। पांडे जी, आई पिच के हाल कैसन बा? तिवारी जी, पिच बल्लेबाज के मदद करे वाला बा। हाई स्कोरिंग मैच हो सकेला। ओस के असर से गेंदबाजी मुश्किल हो सकी। टॉस जीत के टीम पहले बॉलिंग करल चाही। पांडे जी, इंग्लैंड तगड़ा टीम लेके आयल बा। बटलर कप्तानी करिए, रशीद, आर्चर जैसन खिलाड़ी बारे टीम में। ई मैच पूरा रोमांचक होखे के पूरा उम्मीद बा। बिल्कुल सही कहत बानी तिवारी जी। अब सूर्य कुमार यादव कप्तानी करिहन। ओहनी के साथ अक्षर पटेल उप कप्तान बारन। अब प्लेइंग 11 में नया नया चेहरा मिली। तिलक वर्मा, रिंकू सिंह जैसन खिलाड़ी। ऐसे भारतो कमजोर नइखे। ठीक कहला पांडे जी। अब तो बस 7 बजला के इंतजार बा। टीवी खोल के मजा लिहल जाई। आप लोगन अपन राय कमेंट में बताई आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा आ अपडेट खातिर यही जगह पर मिलते रहें। धन्यवाद।